राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातिर एक बहुत सुंदर सी भाई कहानी लेके आई हूँ। सुनियो और बताइए आपने किसी लागी और के सीखने मिल्या। तो सुनो भाई कहानी, करणा में और होण में के अंतर होवे है, तो इस कहानी में भाई यू ए दर्शाया गया है। तो सुनो, घर आला सारा दिन काम करके ना अर घरां आ जा है, तो आके ना उसकी घरआली तै कहवै है, अक पाणी दिए मन्नै, प्यास लाग रही है। तो न्यू कह के ना वो खाट पे बैठ जा है अर उसका घरआली पाणी लेण चली जावे है, वो लोट जा खाट पे। तो इतना वा पाणी लेके आई, हार रहा था, थक रहा था सारा दिन काम करके ना। तो एकदम तो भाई कई बार बन जा, हमारे गैल भी बन जा है कि 1 मिनट का भीतर नींद आ जावे है। तो न्यू ए उसने भी भाई लोटदे अर उसकी आँख लाग गई। इतना वा पाणी लेके आई उसका घरआली। तो उसने देख्या अक इब तो इसने पाणी मांग्या था अर इसा थोड़ा सो गया। तो फिर वा सोचण लागी, अक के करूँ मैं, अक ठाऊँ तो कदे इसने भाई नींद आगी, कदे फिर नींद ना आवे। फिर सोच्या, अक ना ठाऊँ तो इसने तिस लाग रही, कदे इसका गला सूख जा। फिर सोच्या, अक ले इसका धोरे धर दे, उठेगा जब पी लेगा। फिर सोच्या, अक कदे धोरे धर के ना मैं चली जाऊँ अर इसने दिखे ही नहीं, उठे, इसके हाथ पाँ लाग जा, खिंड जा पाणी। तो सारी चुगरदे की सोच के ना उसने सोच्या, अक मैं ले खड़ी रहूँगी यो पाणी, जब यो उठेगा नहीं तो मैं इसने यो पाणी दे दूँगी। तो फिर के बनी भाई, उसने तो इतनी गहरी नींद आ गई भाई, हार रहा था भाई काम करके सारा दिन। तो सवेरे उठ्या वो, अर वा इतना भाई पाणी ले खड़ी ए रही। अक इब तो यू चाहे कोडे भी उठियो, उसकी आँखें नहीं उघड़ी, सवेरे उघड़ी, आँख उघड़ी, देख्या तो भाई घरआली पाणी ले खड़ी। उठदे घरआली बोली, अक ले पाणी। अक पाणी? अक के टेम हो गया? अक टेम के हो गया? टेम तो दिन लिकड़्या। अक दिन? अक तू आड़े खड़ी है जबकि बोल्या पाणी ले, मन्नै पाणी मांग्या था। बोल्या और मैं भी आड़े खड़ी हूँ। उसके भाई अपनी पत्नी खातर और भी घणी भाई इज्जत होगी। अक मैं तो बहुत भाग आला हूँ। अक भाई इसी मेरा घरआली, मेरी जीवन साथी इसी है कि देख अपना धर्म निभाण खातर अर आड़े खड़ी है। अर उसने भाई छोह में भी आया, अक बोली तू सारी रात खड़ी रही, पाणी धर देंदी तू मेरे धोरे, अर ना तो मैं उठ के ना फेर मांग लेंदा। अक मन्नै भी न्यूए सोच्या, अक मैं इतने लेके आई, इतने तू सुत्या पाया। मन्नै सोच्या ठाऊंगी तो इसकी भाई कदे इसने नींद ना आवे, फिर सारा दिन काम कर रहा है। अर फेर सोच्या मन्नै अक ना ठाऊंगी तो कदे इसका गला सूख जा, अक मन्नै ठाणा भी नहीं मुनासिब समझ्या। अक तेरे धोरे धर के जाऊंगी तो कदे तू उठे अर तेरा हाथ पाँ लाग जा, खिंड जा। तो ये सारी सोच के ना मन्नै तो नू सोच्या था, अक उठ जागा ले थोड़ी बहुत बार में, इतना ले खड़ी रहो। तो भाई ये सारी बात देख के ना तो बहुत भाई वो छोह में भी आया अर खुश भी होया। अक भाई मैं, मेरे बरगा भाग्यशाली नहीं, अक जिसा भाई मेरा घरआली है, इसी शायद ए किसे की होगी। हाँ, कितनी भाई मेरी चिंता करे है, कितनी मेरी इज्जत करे है। आपस में भाई हंसी मजाक करण लाग गए। अर उनकी आवाज़ सुन के ना उनकी पड़ोसन आगी, अक के हो रहा है, के पा गया तड़के? अक के पा गया? बोले, आज तो न्यू अर न्यू बनी। अक बोले, इसने पाणी मांग्या था अर मैं सारी रात बोले पाणी ले खड़ी रही। इब मन्नै छोह में आवे है, अक तू क्यों खड़ी रही सारी रात? तो उनका भाई वो देख के ना उसने सारी बात बता दी, जुकर होई इस पड़ोसन आगे। तो उस पड़ोसन ने आके ना भाई दूसरी पड़ोसन आगे बता दी। तो न्यू भाई सुन सुन के ना या बात पूरा गाम में, पूरा नगर में फैल गई अर या बात राजा तक पहुँच गई। अक फलाणा फलाणा के घर में भाई अक न्यू अर न्यू बनी। तो फिर राजा ने भी भाई चंभे मान्ने, अक बड़ी लुगाई है भाई, या तो देखनी पड़ेगी। बहुत बोल्या उसा काम करया उसने तो भाई, इसी इसी लुगाई तो भाई कोई कोई पाया करे है। अक सारी रात भाई अपना घर आला खातर पाणी ले खड़ी रही, तो भाई या तो घणी अचरज की बात है। तो मैं भी देखना चाहूँगा भाई, वा कौन है इसी। तो राजा ने भाई दे दिया संदेशा, भेज दिया, नौकर चाकर भेज दिए, अक भाई बुला के ल्याओ दोनों ने। तो फिर दोनों चले गए भाई, राजा ने बुला लिए। तो राजा बोल्या, अक भाई बहुत बोल्या तू तो किस्मत आला है, तन्नै बोल्या इसी इसी जीवन साथी मिल रही, तो ये तो भाई किस्मत आले ने मिल्या करें इसी इसी। अर उसकी बहुत सराहना करी भाई लुगाई की, कि मन्नै गर्व है आप जिसी भाई औरतां पे। उसकी बहुत तारीफ करी, बहुत शाबाशी दी और बहुत सारा धन दिया राजा ने उसते। घरां आगे तो इस बात का भी भाई सारे गाम में बेरा पट गया, सारे नगर में, अक राजा नै अक फलाणा फलाणा की बहू तै बोल्या निरा धन दिया है। Our new our new बणी थी भाई, बेरा था ए सारा नै। तो फिर वा जुण सी पड़ोसण नै भाई या बात फैलाई थी, उस पड़ोसण नै सोच्या, अक राजा नै इसे बात पै देख कितना धन दे दिया, क्यों नी बोल्या हम भी कर ल्यां। तो उसनै सोच ली, अक जुकर इन्नै करया है नी, न्यू हम करांगे, अर राजा फिर हमनै भी धन देगा। तो फिर वा अपणे आदमी गेल्या बतलाई, अक स्याणा, ले आपां भी करां बोल्या न्यूए, अर राजा बोल्या आपां नै भी धन देवैगा। तो वो भी भाई राजी हो गया, अक ठीक सै, अक कहवै तो सही है, अर के लागै बोल्या, एक रात लागै है करणा में, बोल्या धन आवैगा छुट्टी का घर में। तो आदमी बोल्या, अक कुकर के करणा है, मन्नै दाऊं समझा दे, सारी बातां का तो तन्नै ए बेरा है, तू ए पूछ के आई थी, अर मन्नै कोनी बेरा। तो वा बोली, अक तू न्यू करिए, काम करके आवै बाहर तै, तू मेरे पै पाणी मांगिए आण दे, अर मैं पाणी लेके आऊँ, इतणै तू सो जिए, चाहे तन्नै नींद आओ अर चाहे तन्नै ना आओ, तन्नै सोण का नाटक करणा है। अक ठीक सै, यो तो मैं कर दूंगा। तो फिर न्यूए करी उसनै, बाहर तै आया काम करके नै, आंदे बोल्या, अक पाणी ल्याइए। अक ठीक सै स्याणा, मैं ल्याऊँ। तो वा भर के गिलास ल्याई, वो इतणै भाई खाट पर लोट गया, आँख मीच ली उसनै, उसनै के नींद आवै थी। तो फेर अपणा वा खड़ी रही, ले पाणी। तो 1 घंटा हो गया, 2 घंटे हो गए, 3 घंटे हो गए, इतणै उसका घर आळे की भी आँख लाग गई। फेर उठ्या उसका घर आळा, अक तू सारी रात की बोल्या न्यूए खड़ी है? बोल्या, और मैं तो सारी रात की न्यूए खड़ी हूँ। जुकर भाई उननै कह्या था, सेम वाए बात दुहरा दी उननै, सेम उसनै भाई अपणा आदमी तै सिखा राखी थी वाए बात, अर सेम भाई उसनै बेरा ए था के के करणा है। अक और मैं तो सारी रात की खड़ी हूँ, अर मन्नै न्यू सोच्या अक ठा दूंगी तो इसनै नींद आवै नी, अर ना ठाया तो इसका गळा सूखैगा, धोरै धर के जाऊँ, कदे यू उठै, हाथ पाँ लागै, खिंड ज्या पाणी। तो न्यू सोच के ना स्याणा, मैं तो सारी रात की खड़ी हूँ, अर मन्नै न्यू सोच्या था 1-2 घंटे में उठ लेगा, अर तू तो उठ्या ही नी। बोल्या, तू तो सारी रात का भाई सोण लाग रहा है, तेरी आँखें नी उघड़ी। तो भाई वो भी कहण लाग गया न्यूए, अक मैं तो भाई बहुत किस्मत आळा हूँ, मेरे घर में भाई इतनी बढ़िया मेरी जीवन साथी आ रही है, मन्नै नी बेरा था। अक बहुत या तो मेरी भाई ख्याल राखै है, बहुत बढ़िया ढाळ भाई अपणा पत्नी धर्म निभावै है। उसनै खूब भाई तारीफ करी, खूब शाबाशी करी, तो खूब वे भी न्यूए भाई अपणा आपस में हंसी मजाक करण लाग गए। खूब भाई उनका आपस में न्यूए वो छोह में भी आया उसनै। तो फेर ये सारी बात सुण के ना भाई, फेर एक पड़ोसण और आगी, उनकै भी आगी। तो फेर उसनै बताई उसतै, अक बेबे न्यू our new बणी म्हारै गेल्या तो आज। अक इसनै पाणी मांग्या था, मैं ल्याई, इतणै यू सो गया। तो या ये बात फेर उस पड़ोसण नै भाई बाहर कह दी और पड़ोसणां आगै, तो उसकी भी या बात सारा गाम में फैल गई। तो सारा गाम में फैल के नै वा फेर राजा धोरै पहुँच गई उसकी भी बात। तो राजा नै भाई हंसी आई इस बात पै, अक भाई गजब है, चाला है। अक सेम वाए बात, अर उसे पड़ोस में, अर भाई एक ए दो दिन के बीच में, our new कुकर होई भाई ये बात है। तो समझ गया राजा के बोला था। अर वा सोचै थे भाई राजा लग पहुंचै बात, अर फेर राजा हमनै बुलावै, राजा हमनै इनाम देवैगा। तो वे न्यू राजी हो रे, अक राजा लग पहुंच ली बात, अर बेरा आण आळा है राजा का, तो राजा तो हमनै बुलाण आळा है, अर मालो माल हो जावांगे। तो फेर राजा नै तो भाई देणा ही था बेरा, राजा नै तो भाई घाल दिए नौकर चाकर, अक जी तमनै राजा बुलावै है। तो हो गए राजी दोनों जणे, लोग लुगाई, अक आ तो गया भाई बुलाण। तो राजी होए जावैं, अक भाई घणा सारा धन देगा राजा। जाके नै पेश हो गया भाई राजा के दरबार में। तो राजा बोल्या, तो राजा नै बुला लिए भाई, जो कोड़े मारया करदे राज दरबार में। तो या बात सुण के नै वो तो धोळे हो गए भाई। अक महाराज, यू के न्याय है बोले आपका? अक 2 दिन पहले सेम बोल्या ये बात म्हारा पड़ोस में होई थी, जब तो आपनै उसतै धन दिया था घणा सारा, अर म्हारै आप कोड़े मरवाओ, यू तो कोई न्याय कोनी महाराज आपका, म्हारै गेल्या इतनी भेदभाव क्यों करो हो आप? तो राजा बोल्या, अक राजा इतना पागल कोनी जितना थम समझो हो। मैं सारी बात समझ गया। अक क्यूकर हो सकै है इसा, अक उसे पड़ोस में सेम सिचुएशन वाए होगी, अक होण में अर करण में बहुत फर्क होवै है। उनके गेल्यां तो बोल्या या बात होई थी, अर तन्नै या बात करी है, तामनै या बात करी है। उनके गेल्यां तो होई थी, अर तामनै बोल्या या बात करी है। अक न्यू कुकर महाराज, अक होण का मोल होया करै है, करण का मोल नहीं होया करदा। उनके बीच में जो होया है नी, वो एक भाव था उनका, आपस में प्रेम था उनका अपणा। भाई सच्चे मन तै उसनै अपणा धर्म निभा रही थी। उसनै किमे नू कोनी था, वा किसे की कॉपी कर रही है, या कोई दिखावा कर रही है, या कोई नाटक कर रही है। वो एक उसके अंदर की भावना थी जो भाई उनके साथ में होई है वह सारी बात। वो एक उनका लाड था, ला लो आप, या अपणा भाई पति धर्म ला लो, या अपणा भाई जिम्मेदारी ला लो, या अपणा कर्तव्य ला लो, तो वो भाई उसनै एक दिल तै, एक मन तै, एक भाव तै भाई उनके साथ में वो घटित होया है। तामनै उनकी कॉपी करके ना तामनै करया है, तामनै यो नाटक करया है, कॉपी करी है तामनै। तो वो भाव कित्ता आ जाएगा मन में, वो प्रेम, वो भाई लाड, वो धर्म, वो भाई जिम्मेदारी, वो कर्तव्य थारे बीच में नहीं है, तामनै सिर्फ कॉपी करी है। और सिर्फ भाई तामनै करया है, करण का कोई मोल नहीं होंदा। तो तामनै भाई क्या का इनाम, ताम तो कोड़ियां के हकदार हो। तामनै भाई किसे की कॉपी करके ना, अर भाई नू चाह्या कि हमनै भाई वाह कीमत मिल जा, आपनै वाह कीमत क्यूकर मिल जाएगी? तो फिर कहण लग गया कि महाराज माफी दे दे, म्हारे पर गलती होगी। तो राजा नै भाई फिर वह माफ कर दिए। कोड़े तो उनके मारे नहीं, लेकिन कुछ कसर भी नहीं छोड़ी भाई। कहण में राजा नै इतनी कह दी कि वह जमा शर्मिंदा हो गए। तो बताइयो भाई, आपनै इस कहाणी तै के सीखण नै मिल्या और किसी लागी? तो सीखण नै तो भाई इस कहाणी तै बहुत बढ़िया मिल्या। सीखण नै यो मिल्या है कि इस कहाणी के माध्यम तै भाई हमनै होण में और करण में कितना अंतर होवै है, यू ज्ञान होया भाई इस बात का है कि होण का भाई मोल होवै है और करण का कोई मोल नहीं होंदा। गीता पढ़ ली हमनै, गीता, जो गीता का उपदेश है भाई, श्री कृष्ण नै अर्जुन तै दिया था। जब श्री कृष्ण नै भाई गीता का उपदेश दिया था और अर्जुन नै भाई वो ग्रहण किया था, तो वो होई थी। और जो हम भाई इब उस गीता नै पढ़ांगे, पढ़ लेंगे जरूर, लेकिन यू म्हारा करणा होवै है। तो जिस टाइम भाई अर्जुन के मन में भाव थे, वो भाई फर्ज था, तो उसके अंदर में जो भी चाल रहा था, तो वो एक भाई होणा था। श्री कृष्ण के मन में भी और अर्जुन के मन में भी जो भाव थे, जब या घटना घटित होई थी, तो वह भाव ईब दोबारा भाई किसे के भी जीवन में नहीं आ सकते। हम कितनी ए गीता पढ़ ल्यां, कितना ए भाई हम रामायण पढ़ ल्यां, रामायण वाल्मीकि नै लिख दी तो भाई वा होई थी। तो जो जिस भाव तै उसनै लिखी थी, हम चाहे कितनी बार पढ़ ल्यां, वो हम कॉपी करां हां, तो वो भाव नहीं आवेगा जो भाव भाई वाल्मीकि नै रचित किया है वो रचना। तो एक इंसान नै भाई भक्ति करके नै अपणे बलबूते पे, अपणे तरीके तै उसनै भाई भगवान को पा लिया। और हम उसकी रीस करके नै, अक ज्यूकर इसनै करया है, नुए हम भगवान नै पा ल्यांगे, उसकी कॉपी करके नै हम भगवान नै पाणा चाहवांगे, तो हमनै भगवान कदे भी नहीं मिलेगा। तो यू मोल है होण का अर करण का। उस आळे भाव, उस आळे विचार, उस आळा भाई वो है हम हाँ। तो अगर आपनै भाई भगवान भी पाणा है, तो अपणे तरीके तै, किसे की कॉपी ना करो, अपणे तरीके तै करो, जो कुछ करो, तो अपणे भाव होणा चाहिए। हम अपणे तरीके तै, अपणे ज्ञान तै, अपणी नॉलेज तै, अपणे हिसाब तै करांगे, ना कि किसे की कॉपी करके ना, तो उसमें हमारा भाव बनेगा। और किसे की कॉपी करके बनांगे, वो एक हम भाई नाटक रूप, भाई ज्यूकर नाटक बना दे हैं, तो एक नाटकीय कहा जावे है, वो करणा होवै है भाई, कॉपी करणा होवै है वो। तो बताइयो भाई आपनै किसी लागी या कहाणी? तो मन्नै तो भाई बहुत बढ़िया लागी या कहाणी। आप बताइयो आपनै किसी लागी। राम राम, जय हरियाणा, जय भारत।